असली मकसद हे बस्तर के जंगल, जंगल बचाना हे। भी सीखूं, कोशिश करूं, जब तक नहीं मरूं तब तक करत रहूं। बाकी मन काला खाए। देवा जोहार। फाइनली हमला इंतजार रहिस हे अमलेश नागेश के नवा फिल्म के। संगवारी, आप मन देख सकत हो कतई जाड़ टाइप के। और रक्षाबंधन हे, भाई बहिनी मन ला शुभकामनाएं, बधाई हो। और संगवारी, आदिवासी दिवस हे संगवारी हो, तो हम राजधानी रायपुर के गोंडवाना भवन में जी हां भैया मन पहुंचे, देख सकत हो। भैया, आप मन तो पहचाना था ना, आप मन ला। अमलेश नागेश के बिग फैन हो आप मन सर। फैन का हूँ यार, भाई को तो हर चीज में आता हूँ क्या? तो भाई का कब से इंतजार कर रहे हैं, भाभी का कब से इंतजार कर रहे हैं। आज आदिवासी दिवस है, तो आपको गाड़ा गाड़ा बधाई मेरे छत्तीसगढ़। चलता का माहौल हे, कैसे दृश्य अमलेश नागेश एंट्री हो चुके हैं हमारे पप्पू चंद्राकर प्लस रुद्रा भैया। मतलब आप मन देख ही सकत हो, सब कोई जितना ओकर फैन हे, सब कोई देखे मिला के यहाँ पास। अमलेश भैया जिंदाबाद। देख सकत हो संगवारी, फाइनली अमलेश नागेश पहुंच चुके हैं। चलिए, चलिए भाई, आगे चलिए, चल भाई, आगे चलिए। तो संगवारी हो, आप मन देख ही सकत हो अमलेश नागेश के क्रेज ला भाई, जबरदस्त तरीका से इतना पब्लिक, इतना क्राउड संगवारी हो, बहुत दिन। हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार अमलेश नागेश जी के आगमन ये मंच पर हो चुके हैं और साथ नागेश के क्रेज ला देख सकत हो संगवारी, इतना ज्यादा पब्लिक और फिल्म के नया हीरोइन ला आप मन देख सकत हो कैसे दिखत हे लवण्या दास मानिकपुरी, बहुत प्यारा हीरोइन संगवारी। फर्स्ट टाइम पहला फिल्म शायद रहने वाला है ओखर। और अमलेश नागेश के लुक ला देख सकत हो, बहुत ज्यादा यूनिक। साथ आप मन इधर पब्लिक ला देख सकत हो, कितना ज्यादा पब्लिक दिखाई पड़त हवय, अनएक्सपेक्टेड। माता दा, ठाकुर नरसिंह माता दा, छत्तीसगढ़ महतारी दा, छत्तीसगढ़ महतारी दा, रायपुर नगर के समस्त देवी देवता दा, रायपुर नगर के समस्त देवी देवता दा, काली कंकाली दाई दा, काली कंकाली दाई दा, ईसा राजा गौरा माता दा, ईसा राजा गौरा माता दा, लिंगो बाबा दा, राजा जंगो दा, राजा जंगो दा, बोलो राजा राम बाबा दा, राजा राम बाबा दा, बोलो जल्दी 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 कुछ बड़ा देव दा। सागर के जैसे हवाओं में गहरा देखी। आपके मन लगा सेवा जोहार हवे, प्रणाम हवे, झूलन झूलन के एकदम। और सबसे ज्यादा खुशी होथे कि आज दो तीन ठो चीज ह संघर गे हे, हमर अच्छा परब हवे, राखी भी हवे, साथ ही 9 अगस्त हवे, वो कीमती समय में आप मन ह अतना झन आए हो, सकलाए हो, तेकर आप सबो झन ला बहुत बहुत धन्यवाद। बहुत ज्यादा खुशी होथे मोला कि बहुत दिन बाद देखा था सबो झन ला, वही चेहरा मन ला अच्छा लगत हे, तो बहुत बहुत धन्यवाद। और ठीक है ना, तब ठीक है, धन्यवाद। तो फिर बैठे रहो, पानी वानी लाके बता दो मोला, ठीक है? घर के आदमी है, टेंशन नहीं लेने का। टेंशन देने का। मोला रास्ता देखिए मिले करके, वैसने आंदे मिलिस मोला, वो बिलासपुर के भैया हरे। तो फिर मैं ओला मंच में बुलाना चाहूँ दादा। सीता, भैया फिल्म के प्रोड्यूसर ये है, मोर फिल्म ला प्रोड्यूस करत हवे। हमर कोती ल देख कका, ई कोती। हाँ। टिकटॉक से स्टार्ट करें, पहले यूट्यूबर था, ओकर बाद टिकटॉक से स्टार्ट करें जर्नी, और फिर यूट्यूब में इतना मया दुलार दे हो, और फिल्म घलो इसे, मैं तो कभू नहीं बोलूँ कि मैं हाँ हीरो जैसे दिखूँ या फिर जैसे मोर शकल सूरत है, मोर टैलेंट हवे, मोला ये भी पता नहीं कि मोर में टैलेंट हवे कि नहीं दिखे, लेकिन आप मन इतना मया दुलार देथो तो बहुत ज्यादा खुशी होथे। वही क्रम ला आगे बढ़ात हुए मैं अपन रद्दा में चलत रहे हो और कभी अपन मोला निराश नहीं करे। अगर मैं टूट भी जात हूँ तो आप मन की ही बदौलत मैं खड़े होत हूँ। आज भी वो दिन हरे कि मैं वापस आज खड़े हूँ आप मन के मोर बढ़िया भाई बहन। नहीं तो फिर महूँ इंसान हूँ, छोटे पोटा आदमी हूँ। तो फाइनली आज मैं प्रोडक्शन हाउस खोले हूँ, जेमे मैं चाहता हूँ कि मोर मन का पिक्चर देखा, मोर छत्तीसगढ़ के जमीनी स्तर के पिक्चर देखा, जे मुद्दा में नहीं बने हुए कभू, वो मुद्दा में जाऊँ। भले मोला हीरो बने कोई शौक नहीं है, गुंडा सही हूँ, लेकिन वैसा, लेकिन वो आज दीदी से आप देखे हो, जेकर नाम है कोया फिल्म प्रोडक्शन। मोर दिली ख्वाहिश रहिसे, मैं जे समाज में पैदा होय हूँ, ओकर एक नून नमक लगे करके। और कोया के अर्थ भी बता देता हूँ आप सबो संग ला। सब समझे वैसने बताऊँ, ज्यादातर तो हमर जो कोयतुर, कोयतुरी, जितना भी हमर गोंड समाज है, आदिवासी ट्राइबल समाज है, सबो को जानते हैं, लेकिन फिर भी बता देता हूँ एकदम नॉर्मल वे में। कोय के मतलब होथे गर्भ, प्रकृति, जेला कोई बना नहीं सके। वहां से जो पैदा होथे, ओला कोयतुर, कोया, एकर से संबोधित करे जाथे। तो कोयतुर में हमेशा अपन नाम के आगू लिखथों। कोयतुर मतलब प्रकृति पुत्र होथे। कोया ला वो जनजाति समूह ला बोले जाथे, जे अपन पीढ़ी दर पीढ़ी हजारों करोड़ों साल से अपन संस्कृति ला बचा के रखत आत हे। तो वो संस्कृति के मैं हिस्सा हरव, मोला गर्व होथे। तो यही कारण से मोर फिल्म के नाम भी मैं कोया रखे रहे हूँ। ओकर बर मैं माफी चाहूँ सबसे पहले कि बीच में उठ के रहिसे कुछ कुछ आही करके, कोया को किसने खोया करके पोस्टर भी देखे रहे हूँ। सीजी वाले। ऐसे बहुत बड़े नाम तो नहीं होही, छोटे मोटे ही रही, लेकिन मैं कोशिश करूँ हमर अवइया फिल्म में कि हमर जो छत्तीसगढ़ ला सबसे पहली देखे जाथे तो आदिवासी संस्कृति के नाम से देखे जाथे। ये बात नहीं है कि मैं आदिवासी लइका हरव तेकर सेती बोलत, मैं अदर कास्ट के भी रथे या फिर कुछ भी रथे, भेदभाव मत समझो, लेकिन मैं छत्तीसगढ़ ला ऐसे प्रेजेंट करता हूँ कभी ना कभी कि जनजीवन हमन शहर में देखथन, ओकर से अलग सुकून भरे पड़े जंगल गांव में हवे। और मोला लगथे कि जहां तक जितना भी शहर फैले हुए, वहां गांव के आदमी मन आके निवास करथे। तो ओला याद दिलाना मोर काम हरे। मोर वीडियो में हमेशा देखत हो, मैं जितनी भी रह रहता हूँ, और हमेशा वही दिखाए के कोशिश करता हूँ। जोरदार ताली, जोरदार ताली। जोरदार ताली। देखे अब तक ऊपर के लहर। हो जाए। हमर जो पुरखा के जमीन है, जेमे हमर पुरखा मन निवास करत हे, हमर देवी देवता हवे, वो जगह से हमन ला हटाए जात हे। कभी जंगल काटथे तो कभी आग उड़ा देथे, कभी खदान खोदे बर तो कभी अउ कहीं करे बर। वो मुद्दा पर मैं पिक्चर बनाए के कोशिश करत हूँ। काबर सिनेमा हमर समाज के आईना होथे, तो मैं वो दिखाए के कोशिश करूँ। मैं उतना बड़े वो तो नहीं हूँ, डायरेक्शन पहली बार करूँ, और ऊपर हमारा बात है, वो सीखत रहे हमें। अभी भी सीखूँ, कोशिश करूँ, जब तक नहीं मरूँ तब तक करत रहूँ। बाकी मन कांदा खाए। नहीं, जवाब दे, बता, बड़ा झगड़ा नहीं करना। डंडा कोटू। नाम पहली बार सुना, मैं बहुत जना, मैं बहुत सोच विचार करके बना रहा हूँ। पहले भी बनाया, पहला टाइटल गारी सर के, और अभी बनाया हूँ डंडा कोटू। बस्तर, छत्तीसगढ़ अगर जाने जाथे तो अउ कारण रथे बस्तर के नाम से। तो हमर जो बस्तर है तो दंडकारण्य बोले जाथे, बोलथे ना। तो दंड अउ कोटू, कोटू के मतलब होथे जंगल, दंडकारण्य मतलब ही जंगल होथे, बस्तर के जंगल। ये मूवी के असली मकसद है बस्तर के जंगल, जंगल बचाना है। बात सही है सर। मैं आशा करूँ आप सबो संग कि मैं, हाँ, जैसे पोस्टर बनाए हूँ, वैसने पिक्चर में घलो एक्टिंग कर सकों और वैसने मैं प्रस्तुत कर सकों, जैसे मैं दिखाना चाहत हूँ, जेकर मैं सपना देखत हूँ, अतका दिन ले सूते नहीं रहे हूँ, सिर्फ यही बनाए बर। तो जब भी फिल्म आही, मया दुलार दू, आशीर्वाद दू आप सबो झन, और